पूजन विधि केर बरस ये। प्रभु यीशु ख्रीष्ट केर पवित्र गतर और लहू केर परब, जून महीना के 7 तारीख 2026। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल, अध्याय 6, वचन संख्या 51 से 58 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु कहलाई, स्वर्ग से उतरल वो जियत रोटी मोय हेको। अगर क्यों वो रोटी खाई तो वो सब दिन लगिन जीते रही। जे रोटी मोय देबो से दुनिया के जीवन लगिन सौंपल मोर मांस हेके। यहूदी मन अपन मझे ईसन कही के कांट छांट करेक लगलाई, ये आदमी हमरे के अपन मांस खाएक लगिन खैसन देवेक पारेल? से ले यीशु मन के कहलाई, मोय तोहरे मन के सत्य सत्य कहत हूँ, अगर तोहरे मानवा बेटा के मांस नी खाबा और ओकर लहू नी पीबा होले तोहरे मन के जीवन नी मिली। जे मोर मांस खायल और मोर लहू पियल से के अनंत जीवन मिल है और मोय के आखिरी दिन जी उठाबो, कारण कि मोर मांस सच खाना है के और मोर लहू सच पिएक। जे मोर मांस खायल और मोर लहू पियल से मोर में रहेल और मोय वो में। जे नियर जियत आबा मोके भेजे और मोके आबा से जीवन मिलेल, से नियर जे मोके खायल से के मोर से जीवन मिली। यह वो रोटी है के जे स्वर्ग से उतर है। ये वो रोटी लेके ना लगे जेके तोहार पुरखा मन खाई रहाई, वो मन तो मोर गेलाई, मगर जे ये रोटी खाई से जुगान जुग जीते रही। प्रभु का सुसमाचार। ये ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कम मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य संदेश ये है कि जीवित प्रभु यीशु परम प्रसाद में गतर और आत्मा सहित सचमुच हाजिर आहाई। वो हमार आत्मा के आहार बन के आत्मिक जीवन के जीवन भर पोसते रहें, हमार आत्मिक जीवन के जीवन भर पोसते रहें। छोटका आकार में मुख्य विषय है के परम प्रसाद में ख्रीस्त के उपस्थिति और उसके ग्रहण करे के फाल। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे ख्रीस्त के पवित्र गतर और लहू के परब यानी पवित्र यूखरिस्त के परब मनाती। प्रभु यीशु हमार आत्मा के भूख प्यास मिटाए लगिन परम प्रसाद के इतना सुंदर बंदोबस्त कर लाई और ये पवित्र संस्कार द्वारा ओकर महान प्रेम के झरना हमार आत्मा में झरे के सुविधा कर लाई। आज ख्रीस्त के पवित्र गतर और लहू के परब दिन हमरे परम प्रसाद में यीशु के विचित्र चाहे ताजुबी उपस्थिति ऊपरे अपन दृढ़ विश्वास के प्रकट करिल। परम प्रसाद में जीवित यीशु सचमुच हाजिर हैं, कारण कि आज के सुसमाचार पाठ में यीशु जोर दे के कहन कि मोर मांस सच खाना है के और मोर लहू सच पिए के। अध्याय 6 वचन संख्या 55। इकर माने सच्चे में असल में परम प्रसाद आत्मा के खाना और पीना यानी आत्मा के आहार है के सेकर से आज यीशु के गतर और लहू के महापरब दिन ओकर महान प्रेम के महान बंदोबस्त लगिन हमरे दिलो जन से ओकर गुणगान करिल। आज के सुसमाचार पाठ में यीशु कहन कि जे रोटी मोय देबो से दुनिया के जीवन लगिन सौंपल मोर मांस के। वचन संख्या 51 में यह मांस कहले अक्सर अक्सर मानुष के मांस नहीं बुझे चाहिए, मगर यीशु के संपूर्ण जीवन के बुझे चाहिए, जेके वो दुनिया के यानी मनवा मन के ईश्वरीय जीवन देवे के लगिन क्रूस काट ऊपरे बलि चढ़ा लाए, सोइप दे समर्पित कर लाए। वचन संख्या 51 के अनुसार ये वचन से यीशु दुई टू बातों पर जोर देवेन, पहला बलिदान और दूसरा भागीदारी। यीशु हमरे के ईश्वरीय जीवन में भागीदार बनाए के लगिन अपन गोटा जीवन के क्रूस पर सोइप दिलाए यानी बलि चढ़ालाए। अगर केकरो प्यार असल प्यार है के होले उकर में बलिदान जरूरिया है। बलिदान बिना प्रेम केर गोइट जूछा है के। दूसरा मन केर प्यार लगिन हमरे जे कोनो बलिदान चाहे त्याग करेल, उकर से वो मन के शारीरिक और आत्मिक जीवन भेटायल। परम प्रसाद में यीशु हमरे के क्रूस उपरे बलि चढ़ाल ओकर गतर के देवेन। आज तक ये महान संस्कार के जरिए वो अपन गोटा जीवन के हमर लगिन सौंप देवेन। एखन तक ओकर दिल हमर प्यार से धधकेल। हमरे के आइज सोचे के चाहिए कि हमर गोटा जीवन के कौन मतलब लगिन हमरे समर्पित करिल। खाली दुनिया के धन संपत्ति, नाम कमाए, अधिकार कमाए लगिन हमर जीव धधकेल, थरसेल कि दूसरा मन के प्यार लगिन हो? का हमरे खाली कमाए के खाए लगिन जिया थी कि समाज में दूसरा मन के जीवन में हो भागीदार होवे के मतलब लगिन? भागीदारी के जीवन सेवा के जीवन है के और सेवा में त्याग लग लिया है। समय, जिनिस पत्थर, बुद्धि, ज्ञान, सब शक्ति इत्यादि के त्याग। अगर ये परम प्रसाद में हमार प्यार लगिन अपने के पूरा पूरी देवेन होले राउरे दूसरा मन के प्यार लगिन का के देविल, कितना देविल और का के देवे नीक हो? आज के सुसमाचार पाठ में यीशु परम प्रसाद के अपन गतर और लहू कहे के बदली अपन मांस और लहू कहें। ये रकम के कच्चा कच्चा गोइठ व्यवहार करे द्वारा यीशु बताए खोजेन कि वो मांस और लहू के साथ, यानी मनुष्य मन के जेनियर मांस और लहू रहे सेनियर परम प्रसाद में गतर और आत्मा के साथ सचमुच हाजिर आहाय। परम प्रसाद में यीशु अपने के संपूर्ण तौर से आत्मिक खान पान के रूप में हमरे के देवेन। यीशु के मांस खाए और लहू पिए के अर्थ ई ना लगे सचमुच में आदमी के कच्चा कच्चा मांस खाए और आदमी के कच्चा कच्चा लहू पिए। ये आदमी यहूदी मान के गोइट में एक मनुष्य के मांस और लहू कहले ओकर संपूर्ण चाहे पूरा जीवन बुझाए। यीशु के मांस खाए कर लहू पिए के माने है कि ओकर संपूर्ण जीवन में शरीर और आत्मा के साथ एक होए, संयुक्त होए बुझाए। जेन यार यीशु क्रूस बलिदान में अपने के दिलाए, वहन यार हमरे के ईश्वरीय जीवन में भागी बनाए लगे। एखन अपन संपूर्ण जीवन के मांस और लहू के साथ रोटी और दाखरस के रूप में, यानी पवित्र संस्कार में देवे। ये संस्कार के ग्रहण करके हमरे के अपन संपूर्ण जीवन के दूसरा मन के प्रेम लगिन देवे के लगिन ताकत भेटाए। का हमरे हो ये लेके दूसरा मन के जीवन देवे खोजिल की अपन जीवन खाली अपन लगिन राखिल? मगर सवाल ये है कि का परम प्रसाद के बेर बेर ग्रहण करे से हमरे के यीशु लेके जीवन के भाग कर के देवे के प्रेरणा मिलेल कि हमरे ओके खाली रूटीन पूरा करे के लिए ग्रहण करिल? का हमरे मन परम प्रसाद के साधारण रोटी लेके बिना तैयारी से खाली दस्तूर पूरा करे के लगिन ग्रहण करिल कि ओके अपन पाप मन लगिन पछतावा कर के ग्रहण करिल? कि अगर हमरे जीवित यीशु के ग्रहण करे जाइल होले कौन रकम के विश्वास, भक्ति और जीवन लेके जाइल? जे नियर शारीरिक खाना खाले गतर के शक्ति भेटायल, से लेके परम प्रसाद द्वारा हमरे के आत्मिक ताकत भेटायल। हमार बीच अनेक वैद्य मन हमरे के कौन कौन चीज़ के खाए के चाहिए और कौन कौन चीज़ के नहीं खाए के चाहिए, यानी का बरना करे के चाहिए, से के बताएं। आजकल मोबाइल फोन के जरिए हो गतर के तंदुरुस्ती बढ़ाए के लगिन आमका गाछ के पत्ता ही खाबा, ई साग खाबा, वो साग खाबा, इके खाए के छोड़बा, उके खाए के छोड़बा कही के रोज रोज खबर देवेन। कोरोना वायरस के बीमारी के रोके के लगिन आधा रात उठ के लाल चाय के पिए कहलाएं और रकम रकम के दवाई बताई सिरालाएं। ध्यान देवा, मोबाइल फोन के जरिए एखन अच्छा अच्छा खाना के साथ साथ कचरा खाना हो बैठा है, जैसन कि मार धार, खून खबड़ी, भ्रष्टाचार, सामाजिक गुनाह मन के दृश्य, खराब खराब काम के दृश्य, खराब खराब फिल्म और गाना, शराब पीना इत्यादि। ये कचरा खाना के। लालसा के रोके लगिन हमार लगिन सच्चा खाना के दरकारिया है। यीशु कहन कि उकर देवाल जीवन के रोटी सच्चा खाना है के और उकर लहू सच्चा पीना है के। वचन संख्या 55 में हमरे जे खाना खाइल से लेके बानिल, अच्छा खाना खाइल बोले तंदुरुस्त रहिल, मगर अगर हमरे दुनिया के कचड़ा और मैला खाना के दिन और रात खाइल होले मन और दिल में कचड़ा और मैला है भरल रही। ये खराब खाना के खराब असर के रोके लगिन यीशु के देवल पवित्र वचन और परम प्रसाद के सच्चा खाना कचड़ा खाना के असर के काटे लगिन ठीक दवाई है के। हमरे मनुष्य की हर एक मनुष्य में खाली खाना पीना लगिन भूख प्यास, हर एक मनुष्य में खाली खाना पीना लगिन भूख प्यास नाखे, मगर सच्चा प्रेम और सुख शांति लगिन हो भूख प्यास आहे सेके कौन खाना से हमरे मन में टाइला? आत्मा के खाना परम प्रसाद से कि मौज मजलिस, चाहे कुछ समय लगिन मजा देवे के चीज मन से, जैसन कि निशा चीज, मोबाइल फोन और बाकी कचड़ा खाना से? परम प्रसाद ग्रहण करे से हमर लगिन का आत्मिक फायदा है? आज के सुसमाचार में यीशु परम प्रसाद के तीन टू फल के बारे बताएं। पहला, जब वो कहन कि जे मोर मांस खायल और मोर लहू पियल से के अनंत जीवन मिल है। वचन संख्या 54 में वो आश्वासन देवेन कि परम प्रसाद द्वारा विश्वासी मान के एक खानी है, माने यह जीवन में अनंत जीवन के कुछ अनुभव मिले, जो भी ओकर संपूर्ण अनुभव आवी दुनिया में मिली। दूसरा, जब वो कहें कि जे मोर मांस खायल और मोर लहू पियल से मोर में रहेल और मोई उकर में रहोन, वचन संख्या 56 में, तब परम प्रसाद द्वारा अपने और विश्वासी मन के बीच एकदम गढ़ संबंध के बारे जोर देवें। और तीसरा, जब वो कहें कि मोयू के आखिरी दिन जो उठाबो, वचन 54 में, तब विश्वासी मन के अंतिम दिन जी उठे के आस, विश्वासी मन के अंतिम दिन जी उठे के आसरा देवे। संत जोहन के सुसमाचार अनुसार एक विश्वासी आदमी लगिन यह दुनिया में अनंत जीवन के पहला खुराक स्नान दिन है भेटायल और मरण पाछे ओकर पूरा अनुभव। अनंत जीवन कहले ईश्वरीय जीवन चाहे आध्यात्मिक जीवन बुझायल, जे मरण में हो अंत नहीं होल, सेकर से अनंत या बिना अंत के जीवन इके कहल जाए। यीशु ई जीवन के पोषक लगिन गोटे आत्मिक भोज के बंदोबस्त कई रहे, जेके हमरे परम प्रसाद कही। नहीं होले हमरे आत्मिक जीवन में दिनों दिन खोरखोरो दुबला पतला होई रहती। परम प्रसाद एक आत्मिक आहार एक है, एक टॉनिक एक है, जकर द्वारा ईश्वरीय जीवन, अनंत जीवन, बे अनंत जीवन जे हमर में आहे, बेर बे वो पोसल जाए और ओकर विकास दिनों दिन होते रहेल। मरण बेरा अनंत जीवन के फूल पूरा पूरी फुटेल, तब जब हमरे प्रभु के तैयार करल अनंत भोज, स्वर्ग के सुख में अनंत काल तक भागीदार होगी। का रौरे मन ईश्वरीय जीवन के बढ़ावा लगिन सब खन साथी? आइज हमार गिरजा घर मन में आइज हमरे मन तनिक सोचा और सब खान माने मन कहा, हे जीवित प्रभु, रावरे के जोखे के लिए जीव मोर कितना तरसात है। आत्मिक तौर से मोर दिल में आऊ और बसा करूँ। जब हमरे परम प्रसाद के ग्रहण करे नी पर ई लेके विनती कारिल की। दूसरा, यीशु में रहे। परम प्रसाद द्वारा यीशु और विश्वासी आदमी संगे इतना गढ़ संबंध जोड़ाई जाए कि विश्वासी आदमी यीशु में बसा करेल और यीशु विश्वासी आदमी में, वचन संख्या 56 अनुसार। सेकर से परम प्रसाद के पवित्र कम्युनियन, होली कम्युनियन कहल जाल, यानी यीशु संगे पूरा पूरी एक होए, संयुक्त होए। ये गाढ़ संबंध के प्रभाव हमार काम और व्यवहार ऊपरे पड़ेल की? का पवित्र कम्युनियन द्वारा यीशु संगे गाढ़ और नज़दीक रिश्ता जोड़े से हमरे मन हमार पड़ोसी मन संगे, विशेष करके ख्रिस्तीय समाज संगे नज़दीक रिश्ता बनाए रखे प्रेरणा पाविल की? परम प्रसाद? कलीसिया के एकता के सबसे बड़ प्रतीक है के, कारण कि सबे एक प्रभु के ग्रहण करके प्रभु में एक हो गए। अगर प्रभु में एक हो के हो, समुदाय गठन करे के बदले गांव घर में फूट सिर जायल होले, इकर का फायदा है? का हमरे समाज और कलीसिया में रिश्ता जोड़े, समुदाय गठन करे के काम में सहयोग कार्य की? तीसरा, अंतिम दिन गतर और आत्मा संगे जी उठाल जाए के आसरा प्रभु देवे। ये कहन कि जे मन उकर देवल आत्मिक खाना पीना के ग्रहण करें, से मन के मोय आखिरी दिन जीव उठाबो, वचन संख्या 54। वो हमरे के एक दिन स्वर्ग के अनंत भोज में भागीदार बनाए के आसरा देवे। जे लेके ये दुनिया में प्रभु भोज लगे बेर बेर हमरे मन जुमिल, एक दिन स्वर्ग के अनंत भोज लगिन हो प्रभु के राइज में जुमा। परम प्रसाद अगला अनंत भोज के पिछला अनुभव है के, अगला आने वाला अनंत भोज के पिछला अनुभव है के। जब आधुनिक युग के डरडरान घटना मन के सुन के चाहे देख के हमार मन में दुनिया के परिस्थिति सुधरे के आसरा टूट जाए, तब हमरे के स्वर्ग के अनंत भोज के आसरा दिलासा देवेल की का हमार लगिन ई जीवन और ओकर झंझट सब कोनो है के कि असल में हरेक परम प्रसाद ग्रहण करे द्वारा हमरे के यही करे चाहिए कि ये दुनिया के जीवन स्थायी ना लगे। एक दिन ये दुनिया के काम धंधा, धन संपत्ति, भोग विलास, नाम, अधिकार सब छोड़ के स्वर्ग राज के अनंत भोज लगिन जाए पड़ी, तो काहे ये दुनिया के पैसा और सामान पत्थर ऊपरे पूरा पूरी आसरा भरोसा रखा, मानो कि ये चीज मान के धैर्य के जा? बेनती। हे प्रभु यीशु, रावरे पवित्र संस्कार में हमरे के बलिदान रूपी प्रेम के एक यादगारी दी। कृपा करो कि रावरे के परम प्रसाद के रूप में भक्तिभाव से बेर बेर ग्रहण कर के हमरे राव संगे एकदम नज़दीक संबंध जोड़ाव, ईश्वरीय जीवन में बढ़ते जाओ और एक दिन राउर संगे स्वर्गराज के अनंत भोज में भागीदार होई के जुगानुजुग जीते रहा। आमेन।